बहुत समय पहले के बाद बा गर्मी के महीना रहल। सूर्य देवता धरती पे आग बरसावत रहलन। भयंकर गर्मी पड़त रहल। एगो चींटी रहल जौने के ज्यादा गर्मी के कारण बुरा हाल होत रहल। ओकरा के बहुत प्यास लागल रहल। चींटी आपन प्यास बुझावे खातिर पानी के तलाश करत रहल। कुछ देर आस पास तलाश कैला के बाद वो एगो नदी के पास पहुंचल। सामने पानी रहल, बाकी पानी पिए खातिर वो सीधा नदी में ना जा सकत रहल। यही खातिर वो एगो छोटा से पत्थर के ऊपर चढ़ गई। बाकी जैसे ही वो पानी पिए के कोशिश कैलस, वो नदी में गिर गई। और बचे के कोशिश करत चिल्लाए लागल, बचावा, बचावा, हमरा के बचावा, केहू बचावा, केहू बचावा, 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 केहू बा, बचावा, बचावा। उहे नदी के किनारे एगो पेड़ रहल जौने पे एगो कबूतर बैठल रहल। कबूतर के ओकरा पे तरस आ गयल और वो चींटी के बचावे के उपाय सोचे लागल। बाकी ओकरा के समझ में ना आवत रहल कि का करी। फिर ओकरा के एगो उपाय सूझल और तुरंत पेड़ से एगो पत्ता तोड़ के नदी में बचे के कोशिश कर रहल चींटी के पास फेंक देलस। चींटी वो पत्ता के पास पहुंचल और वो पत्ता पे चढ़ गई। थोड़ी देर बाद वो पत्ता नदी के किनारे सूखल जगह पे आ गई, जहां कबूतर पहले से ही चींटी के इंतजार करत रहल। चींटी पत्ता से नीचे उतरल और कबूतर से जाके बोलल, कबूतर भैया, आज राउर कारण हम बच गई नी। अगर हमार कबो जरूरत पड़े तो रउआ जरूर बताई। जा बहन, भला तू हमार कौन काम आ सकेलू। ऐसन बोल के कबूतर उड़ गए। एक घटना के कुछ दिन बाद एक दिन एगो शिकारी वो नदी के किनारे से जात रहल। काहे कि ओकरा के शिकार ना मिलल रहल। ए कारण वो बहुत उदास रहल। तबे ओकरा के कबूतर दिखल और सोचे लागल, ई कबूतर मिल जाए तब मजा आ जाए। ई सोच के वो ओहिजे जाल लगा देलस और दाना भी डाल देलस। वो थोड़ा दूर जाके छिप गए और उम्मीद करें लागल कि हम कबूतर के पकड़ लिया। कबूतर जैसन ही जमीन पे दाना देखलस, वो दाना खाए खातिर नीचे आयल और शिकारी के जाल में फंस गए। कबूतर जाल से निकलने के कोशिश करे लागल, बाकी ना निकल पौलस। तबे ओकर नजर जाल के पास बैठल चींटी पे पड़ल और ओकरा के याद आयल कि जरूरत पड़ला पे चींटी मदद करे के भरोसा देले रहल। बाकी कबूतर ही जान के बेआसरा हो गए कि चींटी बहन का कर सकेली। चींटी के कबूतर पे तरस आयल और कबूतर के जान बचावे के उपाय सोचे लागल। तबे शिकारी कबूतर के फसल पैर निकाल के और जाल पकड़ के जाए ही वाला रहल। तबे चींटी के एगो उपाय सूझल और चींटी जल्दी से जाके शिकारी के पैर में जोर से काट लेलस। शिकारी कराहे लागल, आज के दिने बुरा बा। ज्यादा दर्द के कारण शिकारी उजाल के छोड़ देलस। कबूतर के जाल से ही निकले के मौका मिल गए।
और वो तेजी से जाल से निकल के उड़ गए। शिक्षा करी भला त होकी भला। हमने के YouTube चैनल अभी सब्सक्राइब करी। नया वीडियो देखे खातिर बेल आइकन जरूर दबाई। रउआ हमने के वीडियो पे अपन कमेंट जरूर दी। वीडियो लाइक करके अपन दोस्तन में शेयर जरूर करी।